खरसिया विधानसभा क्षेत्र के विधायक, उच्च शिक्षा मंत्री माननीय उमेश पटेल हर कोरोना काल के बाद म अब अपन विधानसभा क्षेत्र खरसिया के जनता के समस्या ले अवगत होए बर गांव डहार में अपन कदम ला लेकर के विकास कार्य, निर्माण कार्य आदि जरूरत विकास बर गांव डहार में जाकर के शिलान्यास, लोकार्पण के आधारशिला के कार्य ला मूल रूप देवत हें, जहां 17 अउ 18 नवंबर के दिन म पुसौर क्षेत्र के ब्लॉक के गवई गांव में भ्रमण करके जन चौपाल के माध्यम से जनता अउ ग्रामीण जन के विचार ले अवगत होइन, जहां पुसौर क्षेत्र के दर्जन भर ले अधिक गांव के दौरा करके छत्तीसगढ़ भूपेश सरकार के निर्माण कार्य योजना, विकास कार्य संबंधित विषय ला बताइस और गांव-गांव में जन चौपाल के माध्यम से ग्रामीण जनता मन अपन-अपन क्षेत्र के विधायक ला देख करके, मुलाकात करके, भेंट करके खरसिया विधायक उमेश पटेल ला बड़े बुजुर्ग और महिला पुरुष माई लोगन मन के खूब आशीष मिलिस। जहां कार्यक्रम दौरान म जन चौपाल के माध्यम से रायगढ़ जिला पंचायत सदस्य आकाश मिश्रा, जनपद अध्यक्ष पुसौर सुशील भोई, उपाध्यक्ष गोपी चौधरी, कांग्रेस कमेटी टीम पुसौर व शासन प्रशासन, रायगढ़ एसडीएम श्री उर्वशा सर, पुसौर तहसीलदार माया आंचल व नायब तहसीलदार पटेल सर व जनपद प्रमुख पुसौर नितेश कुमार उपाध्याय व पुसौर थाना प्रभारी दल बल के मौजूदगी म जन चौपाल के कार्यक्रम हर होइस। शहीद होना पड़िस। कांग्रेस के वरिष्ठ